एक शहर म एक गरीब आदमी रहय। एक दिन ओ गरीब आदमी राजा के पास जाथे गा अउ कथे, "राजा साहब, राजा साहब, मोला 5000 उधार दे देव ना, बहुत जरूरी काम हे, साल भर म दे देहूँ," कथे। त राजा ह कथे, "साल भर म दे देबे?" त कथे, "हाँ, बिल्कुल दे देहूँ राजा साहब।" त राजा ह मुनीम का कथे, "मुनीम जी, एला दे देवे," कहथे, "5000।" त ओका फेर 5000 रुपया ओका उधार दे देहिस। काला? ओ गरीब आदमी ला। ओकर बाद तहाँ ले अब साल भर बीत गे गा, ओ गरीब आदमी कर्जा चुकाय ले नइ आइस। 1 साल, 2 साल करत करत 5 साल बीत गे। अब ओह कर्जा का चुकाय आबे नइ करिस। त राजा ह सोचत हे, "अरे," कहिथे, "यही तो बात हे," कथे, "कोई ला उधारी दे देबे ना, त मिलना मुश्किल हे, कोई देहे कस नइ करे, बड़ा परेशानी हे।" अब खुद कई पइत ले अपन मुनीम का भेजिस, तभो ले पइसा नइ दिस। ओकर बाद अब राजा कथे, "मैं खुद जांव तगादा करे, तब फेर पइसा ह मिलही," कहत हे। अब खुद राजा ह गइस उधारी के वसूले ला गरीब आदमी के घर म। अब गइस त उहाँ ले एक झिन लड़की ह रहय, ओकर बेटी ह। त राजा कथे, "तोर ददा कहाँ गए हे बेटी?" त लड़की कथे, "ओह ना स्वर्ग के पानी का रोके गए हे।" "स्वर्ग के पानी ला रोके गए हे?" "हव।" "अउ तोर भाई ह?" त लड़की कथे, "ओह ना बिना झगड़ा के झगड़ा करे गए हे।" "बिना झगड़ा के झगड़ा करे गए हे?" "हाँ।" राजा ह एकदम लड़की के बात का समझ म नइ पात रहय गा। त फेर पूछथे, "अउ तोर माँ ह कहाँ गए हे, तोर दाई ह कहाँ गए हे?" त लड़की कथे, "एक के दू करे गए हे," कहथे। "एक के दू करे गए हे?" "हाँ।" राजा अकबका गे। "अउ तैं का करत हस?" त ओ लड़की कथे, "मैं ह ना घर बइठे संसार का देखत हँव।" "घर बइठे संसार का देखत?" "हाँ।" त राजा ह लड़की ले कथे, "बेटी," कथे, "तोर बात ल मैं समझ नइ पात हँव," कथे, "जबकि मैं राजा हँव, तभो ले मैं समझ नइ पात हँव, तैं का का गोठियात हस, मोला समझा," कथे। त लड़की कथे, "मैं तोला तो समझा दूहूँ," कहथे। "त का देबे?" कहथे, "समझाहूँ त।" "का तैं मोर ददा के कर्जा ला माफ कर देबे?" कहथे। त राजा कथे, "ले ना, ठीक हे," कहथे, "मैं सब कर्जा का माफ कर दूहूँ," कहथे, "लेकिन मोला समझा," कहथे। "त ठीक हे," कहथे, "तैं काल आबे तब मैं बताहूँ," कहिस गा लड़की ह। तहाँ बिहान दिन राजा ह फेर गइस ओ गरीब आदमी के घर म। तहाँ ले लड़की ला कहथे, "चल," कहथे, "अब बता, ओकर अर्थ काय तोर बात के?" कहथे। अउ त फेर लड़की बताथे कि मोर ददा ह स्वर्ग के पानी रोके गए हे, एकर मतलब ए ददा ह खपरा छाए गए हे, ताकि पानी घर म झन चुहय। पानी ह ऊपर ले गिरथे, स्वर्ग ले गिरथे, त भैया स्वर्ग के पानी रोके गए हे के का गए हे? अरे हाँ, राजा कथे, "ठीक कथस।" अउ भाई ह गए रहिसे कांटा बा, त कांटा लाबे ना, त कांटा का कतको सावधानी से लाबे, देव हाथ म ओह ना कोकमा जाथे कहथे। त ओही ल कथे कि बिन झगड़ा के झगड़ा करथे कांटा ह। त हाँ, त राजा कथे, "तो ठीक हे।" अउ कहे रहेंव कहथे, "दाई ह एक के दू करे गए हे," त एकर मतलब ओह दार दरे गए रहिसे। त भाई, दार दरे जाबे त एक ठी रथे, दार ह दरबे त ओह दू दू ठी हो जाथे। हाँ, त राजा कथे, "एहू बात तोर ठीक हे।" अउ मैं कहे रहेंव कि घर बइठे संसार देखत हँव, त एकर मतलब ए कहथे, मैं ह ना भात रांधत रहेंव, अउ भात रांधबे ना, त एक ठी चाउर का देखबे त पता चल जाथे कि भात ह चुरे हे कि नइ चुरे हे। एक ठी चाउर का टमरे, पूरा सब चाउर के बारे म पता चल जाथे। त उसने एक झिन का तैं देखे, त ओकर संसार के पता चल जाथे। हाँ, त कथे, राजा कथे, "हाँ, एहू ठीक हे।" त राजा ह फेर कथे, "ठीक हे, मैं कर्जा ला मैं माफ कर देहूँ, तोर बुद्धि म ना मैं खुश हूँ," कहथे, "चतुराई म खुश हूँ," कहथे। त राजा कथे, "लेकिन एक बात हे," कहथे, "ए चीज के तो तैं मोला कल बता सकत रहे, आज काहे बलाए?" त ओकर बेटी कथे, "राजा साहब, काल मैं अकेल्ला रहेंव घर म, अउ कोई नइ रहिसे, अउ आज सब कोई हवय, मोर दाई, ददा, भाई, अउ सबके सामने म तैं कह के कबूलत हस कि मैं कर्जा का मैं माफ करेंव, त ओकरे सेती तोला मैं बनाए हंव कि ताकि तैं सबके तीर म कह के कर्जा ह माफ कर दिए हंव।" अउ काल मोइच भर के कहे रहते, अउ काल फेर मोर ददा दाई के भेंट दे, त वसूली करथे, पैसा लागत हस कहिके। तेकर ले भैया सबके तीर म दे तैं अब कबूल डारे हस कि कर्जा माफ हो गए हे, तब तैं अब थोड़े कहिबे कहत हे। अरे राजा के तोर भारी अक्कल हे कहत हे। फेर अपन ना पहिने रहे सोन के माला ना, तेला ओला दे दिहिस कि जा कहिच, एक ले ले कहिच, तोर बुद्धि म मैं एला देत हूँ। ओकर बाद तहाँ ले राजा ह ओला एक ठिन नौकरी भी दे दिहिस, अउ उनकर गरीबी दूर होगे भैया, दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। त भैया, ये संसार म बुद्धि अउ चतुराई के जादा कीमत हे, एमन कभू भूख नइ मरय।